کار آپ دونوں کو پتا ہے، 3 سوال ہیں، 3 اشعار ہیں. اگر سوال پورا نہیں سنیں گے، سوال بھی آپ پورا کریں گے، جواب بھی آپ نے ہی دینا ہے. شعر بھی پورا نہیں سنیں گے تو آپ نے ہی تمام چیزیں مکمل کرنی ہیں. غلطی کی صورت میں 2 نمبر مائنس ہو جائیں گے. اب پہلے سوال کی باری ہے. نبی کریم علیہ الصلوۃ والسلام صحابہ کرام علیہم الرضوان سے صفیں درست کرواتے. اللہ، کراچی والوں نے بیل بجائی ہے، سوال پورا نہیں سنا ہے. نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم صحابہ کرام علیہم الرضوان سے صفیں درست کروانے کے متعلق کیا فرماتے تھے؟ سوال درست ہے، اب جواب دیجئے. نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم فرماتے تھے کہ صفیں درست کرواتے تھے اور فرماتے تھے کہ مختلف نہ کھڑے نہ ہو کہ تمہارے دل مختلف ہو جائیں گے. نبی پاک علیہ الصلوۃ والسلام فرماتے تھے کہ صفیں درست کرواتے وقت فرماتے مختلف کھڑے نہ ہو کہ تمہارے دل مختلف ہو جائیں. جواب درست دے دیا ہے جناب. اب شعر کی باری ہے. دوبارہ بیل چیک کر لیجئے، اپنی بیل بجا کے دیکھ لیں. ہاں، ہمیں جب آپ بیل بجاتے ہیں باقاعدہ مجلس بتاتی ہے کہ کس نے پہلے بیل بجائی ہے. اب شعر سناؤں گا، پڑھوں گا میں اور دوسری لائن پہلے پڑھوں گا. وہ کہ اللہ، صرف وہ کہ لفظ پر کیسے شعر سنائیں گے؟ جناب 15 سیکنڈ ہیں. وہ پڑھا آپ نے؟ میں نے دوسری لائن پڑھی ہے. اوکے، جلدی کریں، 5 سیکنڈ ہیں. وہ کہ مرا رہا. اللہ اللہ اللہ، غلطی ہو گئی ہے. بیل آپ نے بھی بجائی تھی؟ نہیں بجائی تھی. چلیں، شعر کیا ہے؟ وہ کہ اس در کا ہوا خلق خدا پہلا شعر ہے. ہوئی، وہ کہ اس در سے پھرا اللہ اس سے پھر گیا. غلطی ہو گئی ہے جناب. اب سوال ہے، 2 نمبر اور مائنس ہو گئے ہیں مظفر آباد والوں کے. قرآن پاک کی 3 سورتیں. اللہ، پھر بیل کراچی والوں نے بجائی ہے. اب دیکھنا ہوگا کیا یہ جواب درست دیتے ہیں. صرف یہ سنا ہے قرآن پاک کی 3 سورتیں، یہ بھی ہو سکتا ہے ان کے نام بتائیں. بتائیے. قرآن پاک کی وہ کون سی 3 صورتیں ہیں جس میں حروف مقطعات کے بعد لفظ کتاب یا تنزیل نہیں آتا؟ آپ سے غلطی ہو گئی ہے، یہ سوال نہیں تھا. سوال یہ تھا، بیل تو آپ نے بھی بجائی تھی، آپ تو بتائیں کیا سوال تھا. جی بیل بجا دیتے ہو تسی. جی ہم نے بھی یہی سمجھا تھا. آپ نے بھی یہی سمجھا تھا. اللہ کا شکر ادا کرو، بیل تھوڑی پہلے نہیں بج گئی. 2 نمبر کراچی والوں کے مائنس ہو گئے ہیں. قرآن پاک کی 3 صورتیں یعنی سورہ حدید، سورہ واقعہ اور سورہ رحمان کی تلاوت کرنے والوں کو زمین و آسمان میں کیا کہہ کر پکارا جاتا ہے، ذرا معنی سمجھیے گا. حضرت فاطمہ الزہرا رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے، نبی کریم علیہ الصلوۃ والسلام نے ارشاد فرمایا، سورہ حدید، سورہ واقعہ اور سورہ رحمان کی تلاوت کرنے والے کو زمین و آسمان کی بادشاہت میں جنت الفردوس کا مکین کہہ کر پکارا جاتا ہے. کیا شاندار فضیلت ہے. میں بھی نیت کروں، آپ بھی نیت کریں. پھر دوہرا دیتا ہوں، سورہ حدید، سورہ واقعہ اور سورہ رحمان، ان تینوں کی تلاوت کرتے رہیں، جنت الفردوس کا مکین کہہ کے پکارا جاتا ہے. اب شعر کی باری ہے جناب. مقابلے میں کراچی والے 4 نمبر سے آگے ہیں، میرے پاس صرف 6 نمبر باقی ہیں. 2 اشعار ہیں، 1 سوال ہے. اگر کراچی والوں کو، اگر مظفر آباد والوں کو مقابلہ جیتنا ہے تو یہ تینوں سوال کے جواب مظفر آباد والوں کو دینے ہوں گے. میں شعر پڑھنے جا رہا ہوں اور میرے پاس 2 سوال اور 1 شعر باقی ہے. 2 شعر اور 1 سوال باقی ہے. اب چلتے ہیں شعر. جی میں نے 2 سوال کر لیے نا، تو 1 سوال اور 2 شعر باقی. دوسری لائن یا پہلی لائن؟ دوسری لائن پڑھوں گا، ٹینشن نہ لیں، پہلے بتاؤں گا تو آپ کو فکر نہ کریں. جناب دوسری لائن پڑھ رہا ہوں. سنانا. اللہ، کس نے بیل بجائی ہے؟ کوئی کہہ رہا ہے مظفر آباد، کوئی کہہ رہا ہے کراچی، اور لفظ سنا ہے صرف سنانا. پتہ نہیں کیا سنانا چاہتے ہیں. لیکن آئیے ہم درود پاک پڑھیں گے اور ہماری جو ہے ماشاءاللہ ٹیم جب تک ریپلے کا انتظام کرے گی، اراکین شورا کی جلوہ گری ہوئی ہے، ان کو خوش آمدید کہتے ہیں. حاجی امین ماشاءاللہ موجود ہیں. امین بھائی کیا فرمائیں گے؟ آج ذہنی آزمائش کے سیمی فائنل میں کراچی اور مظفر آباد کا مقابلہ جاری ہے، جب تک ریپلے کی تیاری بھی ہو جائے گی. جی صلو علی الحبیب صلی اللہ تعالی علی محمد صلی اللہ علیہ وسلم. ماشاءاللہ آپ کو
एक मरतबा फिर इतना अच्छा सिलसिला करने पर मुबारकबाद। माशाल्लाह। अल्लाह ताला आप सबकी कोशिशें कबूल फरमाए। आमीन आमीन और आमीन। ये जो भी हैं सभी कराची वाले ही हैं, माशाल्लाह, सब दावत इस्लामी वाले हैं। दाऊद इस्लामी वाले हैं। माशाल्लाह। इंशाल्लाह जो भी जीते हैं हमारे अपने ही हैं। माशाल्लाह माशाल्लाह। देखिए कराची के निगरान भी कराची में होते हुए कह रहे हैं सब हमारे हैं। ये दावत इस्लामी का प्यार है। आज रफ़ी भाई हमारे साथ पास हैं और कराची के बाद अब हम फैसलाबाद जा रहे हैं। तो रफ़ी भाई कुछ बताइए, अब वहाँ कुछ तैयारी भी है कि नहीं? देख रहे हैं ना कराची में कितने लोग आए हैं, क्या लगता है इससे ज़्यादा होंगे? इंशाअल्लाह अज़्ज़वजल वहाँ तो हज़ारों में होंगे। ओ हो, कराची वालों आपको चैलेंज मिल गया है। अच्छा, तो तैयारी हो रही है वहाँ पर इंशाल्लाह? की तैयारियाँ, मेरा राब्ता है निगरान जोन से भी और दीगर ज़िम्मेदारान से। बहुत अच्छी तैयारी। चलें, फैसलाबाद में फैज़ान मदीना के बिल्कुल साथ जो ग्राउंड है 19 फरवरी बरोज़ बुध इंशाल्लाह। और मज़े की बात यह है कि वहाँ जो सेमीफाइनल है वो मुल्तान और फैसलाबाद के दरमियान है। और अभी जो हमारा सेमीफाइनल हो रहा है तो हाजी वकारुल मदीना कश्मीर। अरे हाँ माशाल्लाह, कश्मीर वाले भी मौजूद हैं, वो रुकने शुरा भी हैं। क्या बात है वकार भाई। मुजफ्फराबाद की टीम ने आज जो भी फैसला हो लेकिन हमारे दिलों को छू लिया। दुनिया भर से मुझे मैसेजेस आए हैं। बल्कि चलें, मैं शहजाद की खुशी के लिए बड़ा टेंशन में रहता है ये बच्चा, जवाब भी रोते रोते देता है। तो मैं बताऊं कि मुझे आज मदीने शरीफ से मैसेज आया कि अल्लाह करे, अरे उनका कहना ये था कि ये पहुँच जाए आगे, लेकिन ये बच्चा जब ज़हनी आजमाइश में नहीं होता है इसका मुकाबला, तब भी ये सिलसिला देखने आता है। तो ऐसा करे कि अगर ये इनको शौक हो दूसरा सेमीफाइनल फैसलाबाद जाके देखने के लिए, तो मेरी तरफ से इन्हें ट्रेन का टिकट पेश कर दिया जाए, इनको फैसलाबाद भी भेजें ताकि ये सेमीफाइनल भी वहां देखें। तो माशाल्लाह मुजफ्फराबाद की टीम के बड़े चर्चे हैं। वकार भाई, आपके पास भी मैसेजेस होंगे? अल्हम्दुलिल्लाह, मुजफ्फराबाद की टीम ने जैसे पिछला मुकाबला जीता, ये भी बड़ा अनबिलीवेबल था। और माशाल्लाह अब तक जैसे हमारी टीम चल रही है, ये अच्छी कोशिश है। नो डाउट, बहुत ज़बरदस्त टीम है। मैं आपको वकार भाई मैसेज करने वाला था, इन तीनों बच्चों को नज़र में रखें। मुकाबले का फैसला जो भी हो, इन्हें बेहतरीन आलिम दीन बनाएं, इनको इंशाल्लाह हम तखस्सुस फिल फ़िक़्ह करवाएं। ज़हे नसीब ये थोड़े बड़े हो जाएं तो इनको कराची भेज दें ताकि यहाँ इनकी अच्छी तरबियत हो और आगे जाएं इंशाल्लाह। बहुत कमाल के बच्चे माशाल्लाह। आइए, रिप्ले रेडी है नाजरीन, और शायद ये रिप्ले किसी टीम के मुकद्दर का फैसला भी कर दे। जनाब बताइए। बहुत करीब बैल बजाई है जी, मजलिस बताए। आपसे नहीं पूछा मैंने, टीम से, अपनी मजलिस से पूछा है। मुजफ्फराबाद वालों ने पहले बैल बजाई है जनाब, और नंबर 4 से ये पीछे हैं। लव सिर्फ सुना है, सुनाना क्या सुनाते हैं बताइए। पयामे शौक लेते जाओ मेरा भी काफिले वालों, सुनाना दास्ताने गम मेरी रोकर मदीने में। आप तो काफिले वालों को कह रहे हैं मदीने जाना और मेरी दास्तान सुनाना, तो काफिला चला जाएगा, क्या आप अकेले पीछे रह जाएंगे? मैं भी मदीने जाऊंगा इंशाअल्लाह। आप भी मदीने जाएंगे। सुनाना दास्ताने गम मेरी रोकर मदीने में। जवाब दुरुस्त दे दिया। अनबिलीवेबल। शायद आपको इसका अंदाज़ा नहीं है, मगर फिर भी हिम्मत नहीं हारते, मुकाबले में वापस रहते हैं। अब 2 सवाल हैं मेरे पास, 4 नंबर हैं। कराची वाले 2 नंबर से आगे हैं, मुजफ्फराबाद वाले लाहौर की टिकट बुक कर सकते हैं अगर ये दोनों सवालों के सही जवाब दे दें। कराची वाले लाहौर जा सकते हैं अगर इन दोनों में से कोई एक सवाल का जवाब भी कराची वाले दुरुस्त दे दें, मगर जवाब तो जब दुरुस्त देंगे जब बैल पहले बजाएंगे। अब सवाल है, अरबी जबान में दिल को, अल्लाह, कराची वालों ने बैल बजाई है, क्या ये पूरा सवाल भी करेंगे, जवाब भी देंगे? ये सवाल इन्हें फाइनल में पहुंचा सकता है, ये गलती इन्हें वापस पीछे ला सकती है, क्योंकि अब सिर्फ 2 नंबर का फर्क है। सवाल भी ये पूरा करेंगे, जवाब भी यही देंगे। जल्दी कीजिए,
सवाल यह है कि अरबी ज़बान में दिल को कल्ब क्यों कहते हैं? जवाब दीजिए। दिल को कल्ब इसलिए कहते हैं कि ये मुनकलिब रहता है, बदलता रहता है, इसलिए जो है इसको जो है कल्ब कहते हैं। अल्लाह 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 अल्लाह, वाकई कल्ब तो इसको इसीलिए कहते हैं कि ये मुनकलिब होता रहता है, मगर मुझे लगता है कि ज़हनी आजमाइश भी मुनकलिब होता रहता है, कभी इधर चला जाता है, कभी इधर चला जाता है। कराची वाले अगर ये जवाब दुरुस्त देते तो आज ये लाहौर के फाइनल के लिए क्वालिफाई हो चुके होते। कराची वालों से इस सवाल में समझने में गलती हो गई है। सवाल क्या था वो मैं आपको बताता हूँ। अरबी ज़बान में दिल को कल्ब कहते हैं और इसकी सख्ती की कितनी और कौन कौन सी अलामत हैं। इस सेगमेंट का नाम ही यही है कि जोश के साथ मगर होश से, इतनी जल्दी न करें कि आप सवाल ही ना समझ सकें। नाजरीन, पहला सेमीफाइनल एक बार फिर वो हो गया जो मैं ये चाहता नहीं हूँ कि इतना ज़्यादा दिल पर सबके बोझ आ जाए। अब जो कमज़ोर दिल वाले हैं, मेरा ख्याल है वो टीवी बंद कर दें और यहाँ जो बैठे वो आंखें बंद कर लें, क्योंकि ऐसा ना हो कि किसी के साथ कोई मसला हो जाए। आखिरी सवाल ये फैसला कर देगा कि कराची या मुजफ्फराबाद कौन फाइनल में जाता है। जैसे आज ये अमीन ने कहा, मेरे लिए मुजफ्फराबाद वाले भी मेरे बच्चे हैं, कराची वाले भी मेरे ही बच्चे हैं, हमारे भाई हैं। जो भी जाएगा हमें इस पर खुशी है, क्योंकि जीत इल्म दीन की होगी, जीत यूँ समझिए कि मदनी चैनल के इस सिलसिले की होगी। तो इंशाअल्लाह हिम्मत में रहें। अब शेर है और वो शेर की मैं दूसरी लाइन को शुरू कर रहा हूँ। सुखन अल्लाह, बेल तो कराची वालों ने बजाई है। अच्छा एक मिनट, मुजफ्फराबाद वालों का दावा है कि इन्होंने बजाई है, तो मैं ये नहीं चाहता कि आखिरी सवाल में कोई बात ऐसी रह जाए। फिर इंशाअल्लाह रिप्ले पे चले जाते हैं। रिप्ले भी देखेंगे। अब्दुल हबीब भाई हमारे साथ रुकने शुरा हाजी याफूर भाई भी अरे माशाल्लाह, मेजबान लाहौर भी आ गए हैं। आपने सबकी तैयारियां पूछी तो याफूर भाई, अभी हमने रफ़ी भाई से सवाल किया कि इतनी बड़ी तादाद में कराची में, हालांकि सेमीफाइनल में मुझे एक्सपेक्ट नहीं था कि इतने लोग आ जाएंगे, क्योंकि यहाँ नॉर्मली फाइनल का मिजाज है, तो ये आ गए। तो रफ़ी भाई ने तो कहते ना क्लीन बोल्ड ही कर दिया, कहते हैं वहाँ हज़ारों आएंगे फैसलाबाद में। तो अब लाहौर की क्या खबर है? माशाल्लाह दाता हुजूर पे हो रहा है। ये इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल लोग देखेंगे। अल्लाह अल्लाह। वैसे ये बात है, लाहौर वाले, हाँ लाहौर वाले रिकॉर्ड तोड़ते हैं, तो हो सकता है कि ज़हनी आजमाइश का पहला फाइनल दाता हुजूर पे है। कौन सी टीम पहुंचती है ये बेल का फैसला भी आ जाएगा। हम लाहौर वालों से बात कर रहे हैं, मगर दोनों टीमों के दिल कितना तेजी से धड़क रहे हैं। दिल को चेक करूं मैं, उस शहजाद के दिल पे हाथ रखें सब। ओहो, वाकई यकीन करें, बिलीव करें, इसके दिल की धड़कन मुझे हाथ पे महसूस हो रही है। दुरूद शरीफ पढ़ें बेटा। डॉक्टर साहब को ना बुलाना। पानी पानी पी लें, दोनों टीमें पानी पी लें प्लीज, पानी पी लें। डॉक्टर साहब एक हैं भी हमारे पास, दोनों टीमें पानी पिए। भी रेडी रहे डॉक्टर साहब। नहीं नहीं, अल्लाह ना करे, अल्लाह इनकी खुद हयाती वाली जिंदगी दे और इंशाअल्लाह आगे बढ़ेंगे। आइए दिखाइए रिप्ले कि ये किसने पहले बेल बजाई है। मजलिस दो बार और चेक कर ले जी, किसने पहल बजाई है? जी, कराची वालों ने पहले बेल बजाई है। अब शेर सही सुनाना होगा, एक लफ्ज ही सुना था। कराची वालों के हाथ में ही अपनी नैया है, डुबोते हैं या पार लगाते हैं। जनाब बताइए वो शेर क्या है? सना मंजूर है उनकी नहीं ये मुद्दआ नूरी, सुखन संजो सखनूर हो, सुखन के नुक्तादा तुम हो। कराची वालों को पता नहीं क्या हो गया है जनाब, बड़ा करीब से 4-6 नंबर से ये आगे थे। मुजफ्फराबाद वालों ने भी बेल बजाई थी। आप कौन सा शेर सुनाते अगर आपका जवाब ठीक होता? जी माइक पर बोले ना। सना मंजूर है उनकी नहीं ये मुद्दआ नूरी। आगे क्या था? सुखन संजो सुखनवर हो, सुखन के नुक्तादा तुम। कराची वाले फाइनल में पहुंच गए। मालो जर की बात नहीं है, ये तो करम की बात है। जिसको चादर पे बुलाया, जिसको चादर पे बुलाया, मेरे मदनी
کرے بیٹا انشاءاللہ. میں نے کئی بار یہ کہا ہے کہ ذہنی آزمائش کے سلسلہ ہی مدینے جانے کا سبب نہیں ہے. چلیں حاجی امین آئے ہیں آپ کے پاس. آپ بیٹھ جائیں, سارے اسلام میں بیٹھ جائیں. اللہ مجھے اور آپ کو یاد مدینہ میں اور رونا نصیب فرمائے. کیوں رو کیوں رہے ہیں بھائی, ادھر تو آئیں شہزاد. ہیں کہاں جانا ہے, کیا کہا تھا, دعا کرا تھا. چلیں شہزاد آپ کھڑے ہو جائیں, پہلے کھڑے تو ہو جائیں. ادھر آ جاؤ. میں نے مدینے جانا ہے. میرے ساتھ مدینے جانا ہے, تو آپ کو تو فائنل میں جانا تھا, فائنل میں نہیں جانا. فائنل میں جانے کا بھی اصل مقصد مدینے جانا تھا. میں نے اتنی تیاری کی تھی, جامعۃ المدینہ کا سبق چھوڑا, میں مدینے جانا ہے. اللہ اللہ, جامعۃ المدینہ کا مجھے شہزاد کے لیے اچھا میری بات تو سن لو, میں نے جامعۃ اچھا میری بات تو سن لو انشاءاللہ. مجھے آج سے 3 دن پہلے ہی ایک اسلامی بھائی کی کال آ گئی تھی کہ اگر شہزاد فائنل میں نہ بھی پہنچے تو ان کو مدینے بھیج دیجیے گا. بس پہنچ گئے مدینے. ذہنی آزمائش ہے, اللہ کی رحمت سے ہم نے دیکھا ہے کہ اللہ کے کرم سے مدینے کا بلاوا آ جاتا ہے. ماشاءاللہ ان دونوں